أعوذ بالله من الشैतान الرजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कल हमने आपको सबक पढ़ाया था पारा नंबर 10 सूरत तौबा आयत नंबर 70 तक। आज हम उससे आगे आपको पढ़ना सिखाएंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वल्मुमिनून वल्मुमिनातु बअज़ुहुम औलियाउ बअज़ यअमुरून बिलमअरूफ़ वयनहौन अनिल मुनकर वयुक़ीमून अस्सलात वयुअतून अज़्ज़कात वयुतीऊन अल्लाह वरसूलह उलाइक सयरहमुहुमुल्लाह इन्नल्लाह अज़ीज़ुन हकीम। वअदल्लाहुल मुमिनीन वल्मुमिनाति जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हारु खालिदीन फ़ीहा वमसाकिन तय्यिबतन फ़ी जन्नाति अदन वरिज़वानुम मिनल्लाहि अकबर ज़ालिका हुवल फ़ौज़ुल अज़ीम। या अय्युहन नबिय्यु जाहिदिल कुफ़्फ़ार वल मुनाफ़िक़ीन वग़्लुज़ अलैहिम वमअवाहुम जहन्नम वबिअसल मसीर। यहलिफून बिल्लाहि मा क़ालू वलक़द क़ालू कलिमतल कुफ़्रि वकफ़रू बअद इस्लामिहिम वहम्मू बिमा लम यनालू वमा नक़मू इल्ला अन अग़नाहुमुल्लाहु वरसूलुहु मिन फ़ज़लिहि फ़इन यतूबू यकु ख़ैरन लहुम वइन यतवल्लौ युअज़्ज़िबहुमुल्लाहु अज़ाबन अलीमन फ़िद्दुन्या वल आख़िरह वमा लहुम फ़िल अर्ज़ि मिन वलिय्यिन वला नसीर। वमिन्हुम मन आहादल्लाह लइन आताना मिन फ़ज़लिहि लनसद्दक़न्न वलनकूनन्न मिनस्सालिहीन फलम्मा आताहुम मिन फ़ज़लिहि बख़िलू बिहि वतवल्लव वहुम मुअरिज़ून फ़अअक़बहुम निफ़ाक़न फ़ी क़ुलूबिहिम इला यौमि यल्क़ौनहु बिमा अख़लफ़ुल्लाह मा वअदूहु वबिमा कानू यकज़िबून। अलम यअलमू अन्नल्लाह यअलमु सिर्रहुम वनजवाहुम वअन्नल्लाह अल्लामुल ग़ुयूब। الذين يلمزون المطوعين من المؤمنين في الصدقات والذين لا يجدون إلا جهدهم فيسخرون منهم سخر الله منهم ولهم عذاب أليم. استغفر لهم أو لا تستغفر لهم إن تستغفر لهم 70 مرة فلن يغفر الله لهم ذلك بأنهم كفروا بالله ورسوله والله لا يهدي القوم الفاسقين. فرح المخلفون بمقعدهم خلاف رسول الله وكرهوا أن يجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله وقالوا لا تنفروا في الحر قل نار جهنم أشد حرا لو كانوا يفقهون فليضحكوا قليلا وليبكوا كثيرا جزاء بما كانوا يكسبون. فإن رجعك الله إلى طائفة منهم فاستأذنوك للخروج فقل لن تخرجوا معي أبدا ولن تقاتلوا معي عدوا إنكم رضيتم بالقعود أول مرة فاقعدوا مع الخالفين ولا تصل على أحد منهم مات أبدا ولا تقم على قبره إنهم كفروا بالله ورسوله وماتوا وهم فاسقون. ولا تعجبك أموالهم وأولادهم إنما يريد الله أن يعذبهم بها في الدنيا وتزهق أنفسهم وهم كافرون.